ଥାଉ ଥାଉ ସକାଳେ ଟିକେ ତାଙ୍କ କ୍ୟାମେରା ଦେଖିବ ପୁରା ଜଣା ପଡ଼ିବ ତାଙ୍କର ଲାଇଟ୍ ଯାଉଥିଲା ତାଙ୍କ ଦୁଆର ପଟାଇ ନାହିଁ ସେ ଏଇ ରୀତି ଫୁଟିକି ଅନେଇ ଦିଅନ୍ତା ଖୋଜିଦେବା ପୁରା ଯେମିତି ଘର ଲୋକ ବସନ୍ତିନି ସିଆଡ଼ୁ ଆସିକି ଚାଲି ଚାଲି ଆକୁ ଖୋଜିଦେବି ଆକୁ ପାଟି କଲେ କ'ଣ लाइट लगी जानी लाइट लगी से ए दी लाइट बंद दी लाइट ले से देखा जो बोले झटका पूरा मुनुस देखा जोनी वर्तमान हाल ऊपर देखो लाइट देखा कंप्यूटर लाइट जमा देखा जोनी जमा देखा जोनी अंधार देखा जोनी नहीं नहीं बंद कर अपना कोन कुछ बुझिबन আর দেখো কাছে দেখা দিব এইটা দেখা দিব লাইট আছে আর সেই কথা কইজি বুঝিবেন মো কথা কোন তুমি কেই বুঝুন কিছু কথা এই কিছু কথা বুঝুন আর মনে কা লাইট লাইট দউ সেইবে আর দেখরা ভালো লাইট লাইট না নাই দেখলা অন্ধার লাইট বুঝুন না কোন অন্ধার হই মানে কোন লাইট সব সইছন্তি লাইট লাগি মানে লোক চেইছন্তি বুঝুন কিছু কোড়ে শুন কেন না সেইবে লাইট লাগলে দেখাউ সেইবে সি আগুয়া উন্ডিছি নাই देखिते लाइट लागले घर এই আইনা আর কলা কেমনে আইছি কিন্তু আইনা আর কলা सामान से सब कोड़े से छिया आ ना निकला એટલે તો ઘર લાઈટ લાગી મને છે નહીં कैमरा से गाड़ी पे लगी ଠାକୁର ଲାଗୁ लाइट लाइट तो सुनाई था लाइट लाइट जीवन में आई तो दुकान को सिगरेट खाने की कंप्लेंट करता লাইট লাগলে माने तुम चेन को टाके में दुकान सी से ए भाई तू जोडी मोबाइल चलुछ ना बसि काली बसना मोबाइल पे देखला ना एक जादू सुनो ना जाई मोबाइल दादी बाबा मान से मु चादर से बस के हेमे सही घरे बसि जाई सब बेले रात रेडी बसते आज रात सब सब पड़ी के से आज को लेगु तू भाग्य ना आज के ये के बस जेटी कोई नहीं बसि जा नहीं की जा हम नहीं से से आवा नहीं ए देखो भाई उठला हमें तो देख से हमने 3 थर लेके तू देखिने होई केवल आइना बाहर ना गोटे सब से मारी मार मारला से बाहर ଆମର ଏଇ ପଟେ ଯାଇଛି ଆଉ ସେ ପୁରା କଥା ସବୁ କଣ ସେ କଣ ଗେଟ ମେଲ କୋଟ କି ଜାଣିନା से संगी रे कोई मोड़ी लगे सब